हई जूतवा निकाल के आ तोरा मुंह में ढुका के आ तोरा पिछवा में घींच दम जान जो है जे हमरा के जान ए महाराज लाल सियाही मारे लेनु हमारा ले बड़ बाउर धरती पर के हो नहीं अभी जन्म दुगोला में ले ना हो जान जाइ हो। सही बात अन्ना हम गारंटी दे के कहतानी जेली सूरज समरिया ध्यान दे पहले तो बाउर बोले लगलो लगलो हाथा मारने हां जी तू अपना पछेला से बाउर बोलावे लगलो कौन बोलत ल कौन है कौन है धरो तो चप्पल रोको चप्पल 6 नंबर सैंडल उठाओ के कोई भाई देख ले बबुआ हां नचनिया के जूती हई जूतवा निकाल के आ तोरा मुंह में ढुका के आ तोरा पिछवा में घींच दम जान जो है जे हमरा के जान ए महाराजा गंदा होई त फिर नचनिया पहनी कैसे ओकरा के ठोक के तोड़ थरथरा हम ऐसन बात कह जब न से लोग हंसेला आ तू ऐसन बात कहता रहो जब न से समाज पर बाउल के प्रभाव पड़े महाराज अगर ब्याह करेगा तो सही की बात कीजिए राजनीति मत कीजिए हमारे साथ ध्यान दीजिए न तो हम जो ये लाल सियाही मारे लेनु ध्यान दीजिए सौलिया जी आज बहुत जगह केकरा से पाला पड़ल बा हां या ताटिए जे दिमाग फट रह जा भैया लो जब आदेशे आ गइल बा आज तार व्यवस्था क देतनी आज ऐसन गोटी लगा के टाइट कर हां एकदम चुपाइले चाचा खाली माइकवा हटा के इनकर व्यवस्था। अच्छा ई बताई जे हम गौनाई गावतनी जी ब्यास के बोली हैं हां जी हां जी ब्यास के बोली हैं आ ब्यास के संगे हौ जौन हौ आंटी आइल बा एगो आंटी हां आंटी और एथिए के नीचे बा रहेला जौन हांड तो और ओठाई वो बोलेला के हो बताई तो वो जीवे हमार फीस बा 20,000 चाहे 50,000 चाहे 5,000 ओकर फीस बा 4,000 वो बोलेला के हो हां 3 रुपया के दवाई में दाची यार दी हांड तो रहेला हांड तो न त अगर बोलवावे के बा तो ओइसन ढलैता काम फूफा लेके घूमी ले लेना कोई सेटिंग हो जाए हमनी के सेटिंग होई लेना ना जी सेटिंग समाज यही लोग के बा आ हमनी के भैया कलाकार ना हो जाए तो ये लोग के दया दृष्टि से हमनी के जियतन जा। लेकिन अब चलो बबुआ एगो भजन आ तनी 2 मिनट खातिर प्रसंग आ एगो नयका लाइदारी रउआ लोग के सुनाए प्रेमी प्रेमिका वाला जोन सबके जे प्रेम कइले हो तोरा आंख से आंसू आ जाए आ एगो प्रेम के लाइदारी इहो गावेला हां ई गावेला 20,000 रुपया वो बुझाई जे सती बिहुला में से 20,000 निकल बड़ी हे धोबिल ठुआ पुरानिया काका भी बैठल बने तो एगो सर पर ध्यान दे हरे हरे कहला से सबके उतर जाला हई कोएलो न तोरे जेकरा कोन हमें पहर बा हरे गंगा के नहैला से सबके उतर जाला हई भिंगू न तोरे जेकर गंगे जी में घर बा अब तब आदेश मिल गेल बनू होखोरे लड़ली नु खोखो आदेश है कौसे की इनकर दिमाग चरचरा जाओ बालाजी आदेश है अब तो एगो हमरा हंसहु वाला बात याद पड़ गई कह दी एंगे खाली एगो जंगिया किनले रहले कौन कंपनी के मैंचो कंपनी के बहनचो कंपनी हौ बावे कंपनी एगो एकरा पहले जंगिया किने गइले दुकान पर हां तो भाई जंगिया चाहे कपड़ा हमनी के किनले से तब प्रूफ मांगिले से भाई कितना दिन टिकी हां
गोइला कि ना ले कहले कि इसका गारंटी क्या है कहले कि जा जा पेन हां जा साल भर चो जंघिया के गारंटी का जरूरी बा हां कहले कि गारंटी देबो कि ना हां माचो गारंटी दो हां ई मांचो कंपनी के जंघिया हो एकर पहले बहन चे वाला चलल 3 साल एकर गारंटी दो हां ओ कहले कि भाई गारंटी मत लो ना ई कहले कि दो अभी ना फटी जा कहले कि जा गारंटी चाहे तारा हाँ। जंघिया के गारंटी देता नहीं देता नहीं तरह के जा जा जंघिया पहन ली हो हां जंघिया पहन ली हो आ 3 ताला पर चढ़ जाई हो 3 ताला पर चढ़ जाई हो जंघिया पहन के हां फाट जाई लेकिन